सिंध जो एक बेहतरीन एक्टर सीनियर एक्टर एक्स भट्टीअ जे बारे में जंहिंजा खोड़ सारा वीडियो यूट्यूब ते ऐं फेसबुक ते वायरल आहिनि, जिन्हनि मां हिकिड़ो वीडियो असां बि क्लिप हथु कयो आहे जंहिंजे जनाज़े निमाज़ जे बारे में उहो क्लिप हुयो, तव्हांखे ॾसींदासीं। छा इन में केॾी हक़ीक़त आहे? छा एक्स भट्टी ज़िंदा आहे या वाक़ई एक्स भट्टी जेको आहे सो हिन दुनिया मां लाॾाणो करे वियो आहे? इन ॻाल्हियुनि में केॾी हक़ीक़त आहे? केॾी हक़ीक़त आहे दोस्तो? तफ़सीली वीडियो में हिन में ॻाल्हि कंदासीं। वीडियो किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब करे सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। दोस्तो, एक्स भट्टी सिंध जो हिकु बहितरीन अदाकार आहे ऐं सीनियर अदाकार आहे। उनजी उमिरि हिन वक़्तु तक़रीबन 80 साल जे लॻभॻि आहे ऐं जेका बि ड्रामा इंडस्ट्री में पहिरों जेको अदाकार हुयो उहो एक्स भट्टी रहियो आहे। ॿिया खोड़ अदाकार हुया लेकिन उहे हिन दुनिया मां वफ़ात करे विया। एक्स भट्टी हिन वक़्तु जेको आहे सो पुराणो ऐं सीनियर अदाकार आहे ऐं सिंध जो हिकु बहितरीन अदाकार आहे। दोस्तो, ड्रामनि में उन खोड़ सारा जेको आहे सो किरदार अदा कया, लेकिन हिन वक़्तु जेको सिंध टीवीअ ते ड्रामो हली रहियो आहे मोहब्बतनि जो माॻ, उन जो हिकु बहितरीन किरदार आहे। दोस्तो, इन्हनि ॻाल्हियुनि में केॾी हक़ीक़त आहे? इन में का बि हक़ीक़त कान्हे का। एक्स भट्टी ज़िंदा आहे। हिन वक़्तु बि तव्हां ड्रामा सीरियल ॾिसंदव, मोहब्बतनि जो माॻ सिंध टीवीअ ते हले थो, HD ड्रामो आहे, तव्हां ॾिसंदव त उन में एक्स भट्टी पंहिंजो किरदारु अदा कयो वेठो आहे। त दोस्तो, इहे कूड़ियूं ख़बरूं आहिनि जेके सोशल मीडिया ते हली रहियूं आहिनि एक्स भट्टीअ जे बारे में। को पियो चए त एक्स भट्टी दुनिया मां वफ़ात करे वियो, को पियो चए त जनाज़े निमाज़ उनजी पढ़िजे पई, वीडियो क्लिप शेयर पिया कनि। त दोस्तो, एक्स भट्टी ज़िंदा आहे, ख़ैरियत सां आहे, लेकिन ज़ाहिरी ॻाल्हि आहे उनजी तबियत कुझु टाइम नासाज़ हुई। उन जे बारे में नेक्स्ट वीडियो इंशाल्लाह तव्हांजे लाइ खणी ईंदासीं, जंहिंमें एक्स भट्टीअ जो बाईपास थियो दोस्तो, कहिड़े अस्पताल में थियो ऐं उनजी कहिड़नि माण्हुनि मदद कई, कहिड़नि माण्हुनि मदद कई ऐं सिंध सक़ाफ़त खाते उनजी केतिरी मदद कई। तफ़सीली वीडियो इंशाल्लाह नेक्स्ट तव्हांजे लाइ खणी ईंदासीं एक्स भट्टीअ जे बारे में। वीडियो किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब करे सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। वॾी महिरबानी, मिलंदासीं नेक्स्ट वीडियो।